अउ तोला घर के का का काम बूता करे ला आथे? मोला ना कुकरा, मछरी, बोकरा, बधिया, ये सब ला मोला रांधे ल नइ आय। अबे साले मेचका, ये कोन सा सिगरेट ला ले आए हस बे? कइसे खरखराइन खरखराइन लागत हे बे? तोला बोल रहे हों ना बे, गोल्ड फ्लेक लाबे कहिके। फेर ये कोन सा सिगरेट ला ले आए हस बे? अरे भाई, चाम्स लेके आए हों। त साले तोला तो गोल्ड फ्लेक लाए बर कहे रहे हों बे। अरे भाई, ओकर दुकान म गोल्ड फ्लेक नइ रहिस हे। काखर दुकान गे रहेस बे तें? अबे मैं ह रेमटा के दुकान गे रहे हों। बे साले, जानत हस ओखर दुकान म आधा सामान रहिथे, तभो ले ओखरे दुकान म गे ला पास तें बे। अब से मत जाबे साले ओखर दुकान म। कइसे बे, एती बइठ के का करत हबे? अउ ये धुआं कहाँ निकलत बे? भैया, मैं बोलत रहे हों ना, टूरा मन सिगरेट पियत हे कहिके। अरे, अरे, नहीं भाई, हमन कहाँ पियत रहेन बे सिगरेट उगरेट? हमन तो एती बइठे बइठे घाम तापत रहेन। बता भाई मेचका मन ला। हव, हव, हमन कहाँ सिगरेट उगरेट पियत रहेन बे? पियत रहा साले हो, देखे हों मैं हा। एक ठन काम हेवय, ओला करिहा त तुंहर मन के ददा ल नइ बताहूं। का काम हे बे, बता। अले मैं बतात हंव ना जी तुमन ला कि आज हमन ला लायपुर जाना हे। काबर रे? चल ना तुमन ला रास्ता म बताहूं ले। नहीं, नहीं भाई, अभी बतात हंव। साले ओती लेगवा के हमन ला मरवाबे का बे? अले ले त अतका जिद के लाथा त बतात हंव कि मोर भाई बड़े तलिया बर आज हमन ह टूरी देखे बर जाबो। मोर भाई ह थारी तलैया हे। अब दान डाला ना ताता में हे तेन ला। अरे वाह करिया भाई, ते शादी करिया हस यार। हव, हव। त भाई तुमन ला चलना हे यार मोर बर लड़की देखे बर। हाँ? अरे भाई मोला तो जात नइ बनही यार, मैं हर धान लुए बर जाहूं बे आज। सोच ले बेटा, फेर तोर बाबू ला बताई देबो, ती सिगरेट पियत रही ते। अरे नहीं भाई, अइसना मत करिहा। ले, ले जाहूं तुंहर संग म। त कामा जाबो रे? अरे ओखर टेंशन मत लेबे ते। अले ते टेंशन मत ले ना ले टूरा। ते मेचका अउ मैं, हमन R15 म जाबो ना ले। अउ भैया अउ बाबू ह अलग गाड़ी म जाही। तोरे जलवा हे करिया भाई। काय जलवा हे बे? तोही ला बने लड़की मिलत हे। अबे साले, तहूं कर ले ना बे शादी, तहूं ला लड़की मिल जाही। अरे भाई, मैं ह तो खोजत खोजत थक गेंव यार, कोनो मोला लड़किये नइ देत हे बे। कुछ करबे तभे तो तोला कोनो लड़की दिही बे। अउ अइसने बेरोजगार गुंडा टाइप के घूमत रहिबे त कोन तोला लड़की दिही बे? चल ओती के बात ला छोड़, अउ हमन लड़की देखे जाथन तिहा, एक आध झन मोर कोनो सारी उरी होही, तेन ला तोर बर बात करबो। टेंशन मत ले रे तेहा, मैं जिंदा हंव अभी। अरे सही में करिया भाई? हव, हव। अरे भैया, चला ना ले, जल्दी ले, टाइम होवत हे। अउ ओती ददा ह चिल्लाही हमन ला। अरे करिया, सुन तो रे, लड़की देखे जात हन तिहा ला, तोला जेन सवाल पूछही, ओखर एक के दू बताबे तेहा। हव ददा। हाँ? जइसे कि तोला पूछही, काय करथस कही त तैं बोलबे, मैं हर सरकारी नौकरी म हंव कहिबे। हव ददा, हव। अउ कतना कमाथस कहिके पूछही, त तैं हर बोलबे 20,000। त कका, मोरो बर टूरी उरी नइ खोजिहा का गा? मोरो उमर ह होगे हवय बिहाव करे के लाइक। अरे जात हन उही कती देख लेबो न रे तोरो बरे। देखबे, एकाध झिन ला पसंद करबे, मेंह बात चला दूहूं। हव कका, हव। हाँ त कका, अउ कतना धुरिहा जाना हे गा? बस एदे पहुंचनेच वाला हन रे। अउ उहां पहुंचिहा त चुपे चाप रहिहा बे, जादा गोठियाहा उहा मत। अउ तैं रे छोटे करिया, नाश्ता ला देख के जादा खाव खाव मत करबे बे। हव ना दादा, तेहा मोहित मोहित ला बोलथस। अबे तोला समझात हंव, काबर के तोर आदत ला मेंह जानथंव। दादा, दादा, ओदे ढल दिखत हवय, तेने ह आवय का गा? अबे, एत्ते जल्दी कइसे आ जही बे? अभी तो 5 मिनट के अउ रास्ता ह बचे हे। त तुमन ला आए म कोनो परेशानी वरसानी तो नइ होइस हे गा सगा? अरे कोई परेशानी नइ होइस हे गा सगा, हमन ह तो 10 बजे के निकले रहेन, 1 बजे पहुंच गेन मस्त आराम से। त एमा से कोन लइका हरे? लइका तो हमन सबो झन हरन, हमन कहाँ सियान होए हन अभी? अरे कोन लइका बर लड़की देखे आए हा अभी, तेन ला बतावा। अरे अइसे कहि ना त गा, मेंह करहूं ना गा शादी, मोरे बर लड़की देखे आए हन। त तेहा काय बूता करथस बाबू? मेंहर सरकारी नौकरी में हवंव। अउ कतका कमा लेथस तेहा? मेंहर महीना के 20,000 कमा लेथंव। अले बाबू, लेकिन भैया ह तो पान ठेला चलाथे। अबे, अबे, चुप बे। तोला बोले रहेंव ना कि उहां जाए के बाद कुछ मत बोलबे कहिके। कइसे जी सगा? तोर एक झिन अउ लइका ह तो कहत हवय कि एहर पान ठेला चलाथे कहिके। अरे, अरे सगा, तुमन एखर बात म ध्यान मत देवा जी। अरे, ये हर तो अभी लइका हवय, कुछु नइ जाने। अच्छा, अइसे का? हव। त ये सबो झन मन ह तोरे बेटा हवय का? नहीं, ये दू झन करिया करिया दिखत हवय, तेन मन ह मोरे बेटा हवय। अउ ये दू झन अउ बइठे हवय, तेन मन ह मोर पड़ोसी के बेटा हवय। अच्छा, अइसे का? अरे सगा, हमू मन ला देरी होवत हे गा। ले ना लड़की ला जल्दी बला। हव, बुलावत हंव। मंटोरा, ये मंटोरा। नोनी ला चाय नाश्ता लेके इही कति भेजना हो। त काय नाम हे नोनी तोर? मोर नाम फूलमती हवय। अउ तेहर कतना तक पढ़े हवस? मेहर एमए ले ओमए करे हवं। देख तो, देख तो साले करिया ला, टूरी ला देख के कइसे दांत ला निपोर दे हे। अबे दांत ला बंद कर न बे, नहीं तो दतला हे कहिके शादी ओ नइ करही तोला। अउ तोला घर के का का काम बूता करे ला आथे? मोला ना कुकरा, मछरी, बोकरा, बधिया, ये सब ला मोला रांधे ल नइ आय। त तोला का रांधे ला आथे नोनी? मोला सिरिफ मैगी बनाए ला आथे अउ चाय बनाए ला। त तेहर शादी करे के बाद कइसे करबे नोनी? तोला तो भात साग रांधे ल नइ आय। ले ना बाबू, कहीं नइ होय, मैं ह सिखा दूहूं ना गा। अबे साले, तोला तो कुछु रांधेच ला नइ आय, त तेह कइसे सिखाबे ओला बे? अरे भाई, तेह नइ जानस, ए टूरी ह मोला भारी पसंद आय हवय। अब तो मैं ह एकरे से शादी करहूं, चाहे एला कुछु रांधे आय चाहे मत आय, अब तो मैं एकरे से शादी करहूं।